आप सबके बीच आयल बनी जा, उपस्थित बनी जा। और पीयूष भैया और पूजा भाभी की जो नया जीवन की शुरुआत होके जा रहा बा, बहुत बहुत बधाई और शुभकामना बा। ऐसे तो सब कोई आशीर्वाद और शुभकामना देवे ही आइल भाई नया जोड़ा के मंच पे हमने के पूरा टीम, आंटी वंटी के टीम को स्वागत अभिनंदन बा। और मंच के बहुत ही अच्छे उद्घोषक हमने के बड़ भैया धर्मेंद्र भैया के भी इत लागत है कि न्योता में आई बड़े ऐसा कपड़ा पहन। अच्छा तो ये तहार न्योता नानू हो इतना तो बात होगा। खाली टाई छोड़ देले बड़े और कुछ करने बड़े। अच्छा अच्छा। और कृष्णा बेलवनिया साउंड बहुत सुंदर साउंड भैया बस एक कैसे बनैले रखी कर सामने बनले रहे रितेश भैया। हाँ रितेश भैया ए मोबाइलो नंबर दिया बहुत सुंदर साउंड बा। हमरा लगेला कि भोजपुर में आ रहा भोजपुर कहीं भी अगर साउंड कार्यक्रम करवा के रहेला तो भैया के ही साउंड जाला। ऐसे बहुत सारा जात हुई लेकिन इस साउंड से हमनियों के देखी कलाकार अगर कलाकारी करे जाला तो साउंड और म्यूजिशियन के बहुत बड़ा योगदान रहेला। अगर जहाँ साउंड तनी ऐसा खटपट भइल कि समझी कि निमन गवाई ना भले कतनो बड़ा से बड़ा कलाकार हो तो साउंड वाले भैया म्यूजिशियन वाले भैया ये लोग के बहुत हम खुद आभार रही लगे के बनावे के बाद दुश्मनी एकरा में नहीं दिखाए के। चलिए आई ज्यादा समय ना ले काहे कि हमारा पास खुदे समय नहीं है। 3 घंटा से हम खुद कार्यक्रम खातिर वेट करत हन कि कब गावल जाए कब गावल जाए। काफी ज्यादा वेट करा दियल गई ताई कार्यक्रम की शुरुआत की जाऊ। और हम चाहब कि कार्यक्रम की शुरुआत एगो भजन से होके राम भजन से होके क्या कि काफी देर भी हो गई बा। अभी मंगल गीत बा तमाम गीत बा समय बहुत कम सब कुछ लेके चले के बा ताई एगो राम भजन से कार्यक्रम की शुरुआत की जाऊ। ओकरा बाद हम चाहब कि ई जोड़ा पे कुछ बधाई गीत फिर ओकरा बाद कुछ मांगलिक कुछ लोकगीत हुई जैसे हमने के गार्जियन के आदेश है। कहे के बा कैसे जब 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 राम जी गई रही मिथिला के पाहुन बन के जब सिया जी के ब्याह करके सिया जी के अपन अयोध्या के बहू बनावे जब उनका के अपन धर्मपत्नी बनावे जब गई रही मिथिला के नगरिया में तो कैसे उजा के लोग कैसे शुभकामना दे के राम जी से कहत रहे मिथिला नगरिया निहाल सखिया कि आजू मिथिला नगरिया निहाल सखिया चारों मिथिला नगरिया निहाल सखिया
के जैसे कि आज हमने के पीयूष भैया जब आज के सब हित नाता जुटल हुई तो कुछ भी होके लोग ये कहेला कि हाँ दामाद ऐसा उतरल बारे, दामाद के ऐसा रूप रंग बा। तो वैसे ही जब राम जी पाहुन बनल रही तो जाके मिथिला नगरिया के सब लोग कैसे उनको रूप के स्वरूप के बारे में कहत रहे। शेषमणि मोरे कुंडल सोहे कनवा, कारी कारी कजरा रे जुलमी नयनवा, शेषमणि मोरे कुंडल सोहे कनवा, कारी कारी कजरा रे जुलमी नयनवा। कहल जाता कैसे कि लाल चंदन सोहेन के भाल सखिया, लाल चंदन सोहेन के भाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। लोग ये जब बखान करता लोग से कहता कि जौन इंसान खातिर जेकर एगो दर्शन एगो झलक पाए खातिर बड़ा से बड़ा ऋषि मुनि सब तपस्या करत रहे, आज मिथिला के पाहुन बनल बानी। कैसे जेकरा लागे ऋषि मुनि जप तप कइले, से हो आज मिथिला में पाहुन बन के अइले। लोग कहता कि आज इनका के खूब गरियावे के बाद, काहे कि इनका से बोल चाल तो दूर के बात बा, लोग इनकर दर्शन पावे खातिर बहुत तपस्या करेला, बहुत कठिन से कठिन तपस्या करेला। और आज ही जब मिथिला के पाहुन बनल बनी तो आज के दिन इनका के छोड़े के नहीं थे। जेकरा लागी ऋषि मुनि जप तप कइले, से हो आज मिथिला में पाहुन बन के अइले, पाहुन बन के आज जब परीक्षा के समय में जौन हमने की यहाँ रस्म होखेला, कहता लोग सब कैसे कि आज लोढ़ी से ठोकाई दोनों गाल सखिया, आज लोढ़ी से ठोकाई दोनों गाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया।
बजता तो हमनी के आवाज सुनाई नहीं दे। थोड़ा सा और सामने वाला मॉनिटर में बढ़ा दे। कहता लोग कैसे ई तो जब राम जी मिथिला नगरिया में ई भजन के तौर पे गवाला और जाके लोग सब कोई राम जी के बखान करके कैसे कहता ठेठ भोजपुरी में कि इतना सुंदर पाहुन उतरल बनी, कि जनक जी के पाहुन इतना सुंदर उतरल बानी कि एक बार चलो सब कुछ चल के देख लिहल जाए। कैसे कहता लोग कि उनका लेखा आज तक मिथिला में उनका लेखा पाहुने कोई ना उतरल। कि सखी हो पाहुना के भोज राखी देख ले हो, पाहुना के भोज राखी देख ले और भजन के तौर पे और आई कुछ एक आध दूगो पारंपरिक पहले हो जाए। हम चाहब कि